रजरुनिया सैनी नानकी नगरी छोड़े। बिस्मिल्लाह बिस्मिल्लाह करो। सलामत रहो भाई। हुसैन राजी हो भाई, हुसैन दी मां राजी हो। बिस्मिल्लाह करो। रजरुनिया सैनी नानकी नगरी छोड़े। बिस्मिल्लाह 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 करो। सलामत रहो। सैन राजी हुए भाई। राजरुनिया सैनी नानकी नगरी छुड़े दिया। गाजी कुरात ढल पई महामाल जोड़े। बिस्मिल्लाह बाबा बिस्मिल्लाह बाबा। माँ हुसैन की राजी, माँ हुसैन मैं बिस्मिल्लाह करूँ बाबा। बिस्मिल्लाह करो। सैन राजी हुए भाई। नौकर बाबा नौकर। मैं लखा मेरी पढ़ो। राजरुनिया सैनी नानकी नगरी छुड़े दिया। गाजी कुरात ढल पई महामाला जोड़े। मरहबा भाई मरहबा भाई। मैं बिस्मिल्लाह करो। बिस्मिल्लाह करो भाई। जिंदगी दराज होगी। सगना जमात आ गई निखड़ी दवीर को। वो लगे ढेर साल फुफियां दे अखबार आओ पाले। वाह भाई वाह। मरहबा भाई मरहबा भाई। सोंगा जी भाई इसके लिए जी न करो जी न करो बाबा जी न करो बाबा जी लख करी पढ़ो। मैं बिस्मिल्लाह करो। जी न करो बाबा। सोई राजी हो। हुसैन की मां राजी हो। सगना जमात आ गई निखड़ी दवीर को। वो लगे ढेर साल फुफियां दे अखबार आओ पाले। मरहबा भाई मरहबा भाई। बिस्मिल्लाह बाबा बिस्मिल्लाह करो। सगना जमात आ गई निखड़ी दवीर को। लगे ढेर साल फुफियां दे अखबार आओ पर। बिस्मिल्लाह करो। हुसैन राजी होने। हुसैन दी मां राजी होने। मैं बिस्मिल्लाह कर रहा हूँ। नौकर नौकर। सगना जमात आ गई निखड़ी दवीर को। लगे ढेर सा
लाल फुफियां दे अकबर पाले बिस्मिल्लाह हो गई है रुबाब नू पेगा झोला मरहबा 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 मैं हुसैन की बात मैं न करो लक्ष्मी पढ़ो आज 8 मुहर्रम में 2 दिन दा मेहमान रह गया अकबर दा बाबा जितने हुसैन दी मजलिस सच बैठे हो जेड़ा बंदा धी रखदा है हाथ बन के मिन्नत करे ना पुत्रा नालों धी दी कदर ढेर करे धी दी कदर वेखनी है ता जिसले घर बने एक वेरी पुत्र नु झिणक देवे जेड़ा शरीफ हो सी गुस्से नाल वेख जद धी नु झिणक दे से सर झिक्का करके आखसी बाबा झिड़का जु देना मैं चोखा रहना मरहबा भाई मरहबा भाई मरहबा भाई हुसैन राजी होने भाई हुसैन दी मां राजी होने धी दी कदर वेखनी आई तकदाई धी नु वेड़े चुखाली टोरे तैनू हुसैन दा वास्ता ही दरवाजा ते खड़ के धी दा टुरना वेखे जे ताई तेरा दरवाजा नजर आसी कांड न करे सी दुआ दे हाथ उठा के आखसी बाबा मैं तो टुरी बैनी शाला पुत्रा ना बसदा रे वाह भाई वाह वाह भाई वाह भाई वाह मरहबा भाई मरहबा भाई मरहबा भाई माँ हुसैन दी राजी होने माँ हुसैन दी राजी होने माँ हुसैन दी राजी होने बाबा धी दी कदर वेखनी आई कायनात जेड़ा बंदा गरीब होवे कदाइयों दे कोल पूछे तेरी धी दी कबर किथे मुद्दा तो बाद पूछे तो तेनू धी दी कबर भी कैसी अल्लाह तेन रसूल दे रोज़े तलाए वने जालिया जात पा के आखे आप तवस्ता भी है तेरी धी दी कबर किते ओले ओले वाजम सिरवा नहीं धोप दे लगा हुआ वाह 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 मरहबा भाई मरहबा भाई मरहबा भाई मरहबा भाई मरहबा भाई बिस्मिल्लाह बाप हर मुसलमान आदा है मैं दरूद पढ़ा तो मुहम्मद सुन दे ओ मुसलमान तेरा दरूद सुन लेंदा है दीद वैन नहीं सुनदा जिसले मुसलमान मरे दे रहन कब्र चुआ दरिया ना मारो मेरी काबतूल वाह भाई वाह वाह भाई वाह वाह भाई वाह मैं नौकर बाबा मैं नौकर बाबा मैं नौकर सारे आजादार बैठे हो हुसैन दे मातमी बैठे हो तेन हुसैन दा वास्ता ही जिथे मजलिस होवे मस्तूरां नूं रोके नहीं खसूसन जिथे बतूल दा जनाजा बरामद होना होवे हर टुरदी धी दे को हाथ बन के आखे जदा जनाजा उठी वे मोटा दे के आखे तेरा जनाजा जमावना तो तेरा जुबिरा कोई नहीं तेरे पेके कोई बाबा जी आज तो मुसलमान
آدھے جو شیعہ روندن ان کیوں نہیں آدھا شیعہ مار کیوں نہ گئے اتنا مسلمانہ مارے بطول نو جتنے دیں زندہ رہیے اولاد تو مولگا کے باندیا آدھیا ایکی میں کپڑا ہتاوا میرا حسین مار مرحبا بھائی مرحبا بھائی مرحبا بھائی مرحبا بھائی بابا جی جڑ میں ہن وین کرنے لگا نا میری زندگی تو میں پیار ہے ہر جمعرات نبیاں دا سردار نبی نجف علی دی مزار تے آندے دوئے ہتھ مدھے تے رکھ کے دن امیر کائنات میرا سلام ہوئی قبر علی دی حل بندی رو کے آدھا تسا میرو میں علی غریب آدھا کی میں غریب ہے آدھا اس سے کلو غریب ہے تیری ایک تھی آئی میری آدھرائے مرحبا بھائی مرحبا بھائی مرحبا بھائی مرحبا بھائی حسین راضی ہونے بھائی حسین دی ماں راضی ہونے حسین دی ماں راضی ہونے حسین دی ماں راضی ہونے میں نوکر ہوں میں بسم اللہ کر تیری ایک تھی آئی میری اترائیان روئیں دی تییا گالے تیری بھاں میں ایک آئی قبر تیرے شہر چے قسمت میں علی دیا دیا دی اللہ جاندہ ہے کائی شام لپنے کائی لاہور جڑا بندہ کدیں نہیں رونا تینو حسین دا واسطہ ہی حسین دی مجلس سننا ہے تو سار جا کے میرا وین سن دوئے ہستیاں رال کے دے دا کربلا حسین دی قبر دے آندے دوئے اتمتے تیرا کیا دے حسین اسا تیرے ممنون ہے حسین تو ایڈی وڈی قربانی دیتی ہے کہنا دا وڈا میر تو ہے شبیر ہو گیا دا نہیں نہیں نانا تو امیر ہے بابا تو امیر ہے میں حسین غریب آدھا کینے غریب ہے آدھا اس سے گلو غریب ہے تو آدھیاں تھیاں جتنیاں رلیاں جدہ قبرت گئیاں انہاں دے ہاتھ آزاد ہیں جدہ میری قبرت گئی ہے او دے ہاتھ بتے ہو رومن آلے وہ ہار ذاکر آلے پڑھیا ہے تو حسین غریب ہے میں آدھا حسین نالو وڈا غریب سجا دے حسین اس کلو غریب ہے میدانت حسین بھیرا مریندے نٹھین سجا دو غریب ہے جے بازارت میں مریندی نٹھے آدھی آئی بابے دکھا تلواک میں نمو دینا میرے رمضان لکھنی ہے